औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। नाज़रीन, प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ आपकी मेज़बान युसरा ख़ान हाजिर खिदमत। यकीनन आप जानते हैं नाज़रीन, ये प्रोग्राम आप मुलाहिज़ा फरमा रहे हैं रबी नूर की मुबारक सातों में बराह रास्त रोज़ सुबह 11 रबीउल अव्वल तक ठीक 10:30 बजे। और उम्मीद है आपको इस प्रोग्राम के ज़रिए कुछ खूबसूरत नातें सुनने का भी मौका मिल रहा है, कुछ सीखने का भी मौका मिल रहा है, क्योंकि बिलाशुबा नाज़रीन ये प्यारा महीना माह रबीउन नूर, माह रबीउल अव्वल, जश्न ईद मिलादुन नबी का महीना है। यानी मेरे प्यारे आका की विलादत, आपकी आमद को मनाने का मौका रब्बुल इज़्ज़त ने अता फ़रमाया। हम सब तमाम आलम के मुसलमान नहायत ही अक़ीदत और एहतराम के साथ 12 रबीउल अव्वल के लिए ख़ास एहतमाम किया करते हैं। और क्यों ना करें कि वो शेर याद आता है कि वो एक रात चरागा हुआ ज़माने में, हवा भी हो गई शामिल दिए जलाने में। तो वो चिराग कोई और नहीं, वो प्यारी रोशनी कोई और नहीं कि जिनकी आमद से कबल तमाम दुनिया में तारीकी थी, लेकिन आपकी आमद के बाद हर एक शय के अंदाज़ अतवार बदल गए। हर जानिब रब ताला की तौहीद की गवाही देने के लिए मुसलमानों की ज़बान से ला इलाहा इल्लल्लाह की सदाएं बुलंद हुई और हुजूर पाक नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मिदहत, आपकी सना, आपकी तौसीफ़, आपकी तारीफ़ बयान करने के लिए मोहब्बत और अक़ीदत भरे नजराने पेश किए जाने लगे। नाज़रीन, अल्लाह तबारक व तआला के प्यारे हबीब हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तारीफ़ नात है, और जो नात बयान करते हैं वो नात ख्वा। अब इस नात ख्वानी की तारीख़ नाज़रीन अगर मैं आपको बताना चाहूँ, ये किसी पिछले साल या चंद गुज़रे हुए सालों की नहीं है, बल्कि नात की तारीख़ उतनी ही पुरानी है कि जितनी पुरानी तारीख़ इस्लाम है। हज़रत हसन बिन साबित रज़ी अल्लाह ताला अन्हों से यकीनन हम जानते हैं इस सिलसिले का आगाज़ हुआ, जिसको आज तक सनाफ़ान रसूल निभा रहे हैं, अपना रहे हैं और मज़ीद उरूज दे रहे हैं। नाज़रीन, हमारे साथ इस प्रोग्राम में मौजूद होते हैं 5 खुश अलहान सनाख़्वा, जिनमें से 2 सिलेक्ट होंगे आज भी हमारे सेमीफाइनल राउंड के लिए। आज हमारे साथ मौजूद रहेंगे, उनको सुनेंगे और फैसला करेंगे कौन से 2 कंटेस्टेंट्स दरअसल इस लायक समझे गए, या कौन से वो 2 कंटेस्टेंट हैं जिन्होंने अपने कलाम को और इस मुकाबले के हक़ को अदा कर दिया। हमारे साथ मौजूद होते हैं हमारी सरपरस्ती के लिए 3 जजेस, 2 होते हैं हमारे मुस्तकिल जज और 1 होती है हमारी सेलिब्रिटी जज। आज आप देख रहे हैं नाज़रीन, कुछ मुख्तलिफ अंदाज है, ये सेट कुछ खाली सा है, कुछ नहीं बल्कि बिल्कुल खाली सा है। ना मेरे साथ यहाँ इस वक्त कंटेस्टेंट्स तशरीफ़ फरमा है, ना ही जजेस तशरीफ़ फरमाए हैं, क्योंकि अब वक्त हुआ है उनको बुलाने का। उनको बुलाएंगे, आपकी मोहब्बतों के साथ सलाम अर्ज़ करेंगे और प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में खुश आमदेद कहेंगे। मैं अपनी पहली मुस्तकिल जज को दावत दे रही हूँ। आपकी जानी पहचानी बहुत प्यारी खुश अलहानी की बात हो तो यकीनन आपको फॉलो करने वालों की तादाद मैं नहीं बता सकती, बल्कि मैं तो ये कहूँगी खुद आप भी उनका शुमार नहीं कर सकती। हमारे साथ मौजूद हैं अंबर अशरफ साहिबा, ये खुश आमदेद कहते हैं। अस्सलामु अलैकुम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन।
सुभान अल्लाह। नाज़रीन, ये हमारी पहली मुस्तकिल जज अंबर अशरफ साहिबा, आप तशरीफ़ रखिए। नाज़रीन, हमारी पहली जज तो तशरीफ़ ला चुकी हैं और आप जानते हैं कि हमारे फॉर्मेट के मुताबिक हमारे साथ मौजूद होती हैं हर प्रोग्राम में एक सेलेब्रिटी जज। तो आज के प्रोग्राम में जो हमारी सेलेब्रिटी जज मौजूद हैं बहुत ही प्यारी हैं, यकीनन आप उनको बहुत ही शौक़ से ज़ौक़ के साथ सुना करते हैं, पसंद करते हैं और बहुत ही मीठा पढ़ने वाली आपकी जानी पहचानी सादिया काज़मी। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाह। बलगल उला बिकमालिही बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही हसन जमीउ ख़िसालिही सल्लु अलैहि वालिही। सुभानअल्लाह, माशाअल्लाह। प्रोग्राम में खुशामदीद कहती हूँ आपको सादिया, तशरीफ़ रखिए। नाज़रीन, ये हमारी दूसरी मेहमान जज। अब बुला रही हूँ मैं अपनी तीसरी जज को, जो कि यकीनन मुस्तकिल जज हैं प्रोग्राम मिदहते मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेशुमार कलाम, बेशुमार नातें, मनाक़िब सब आपने इनकी आवाज़ में सुने, पसंद किए और माशाअल्लाह हमारे साथ पहले प्रोग्राम से अब तक मौजूद हैं, जैसे कि अंबर अशरफ साहिबा भी मौजूद रहीं और इंशाल्लाह रहेंगे। आइए खुशामदीद कहते हैं बहुत ही मोहब्बत के साथ हुरिया फ़हीम साहिबा को। काबे के बदरू दुजा तुम पे करोड़ों दुरूद, काबे के बदरू दुजा तुम पे करोड़ों दुरूद, तैबा के शम्सो दुहा तुम पे करोड़ों दुरूद, तैबा के शम्सो दुहा तुम पे करोड़ों दुरूद। माशा वालेकुम अस्सलाम, तशरीफ़ रखिए जनाब। नाज़रीन, ये हैं हमारे तीनों जजेस, प्यारे प्यारे जजेस। और जब बात होती है खुश अलहानी की तो मुकाबला सख्त है। यहाँ हमारे साथ मौजूद होते हैं हर प्रोग्राम में 5 सनाख्वाह, जिनमें से सिर्फ 2 सिलेक्ट होंगे और आगे बढ़ेंगे सेमीफाइनल के लिए। 2 दिन तो इस कंपटीशन के गुजर चुके हैं, आज तीसरा दिन है। आज भी 2 कंटेस्टेंट्स की सिलेक्शन होगी और फिर उनसे मुलाकात होगी हमारी इंशाअल्लाह हमारे सेमीफाइनल राउंड में। तो आइए कंटेस्टेंट्स को दावत दे दें। हमारे साथ मौजूद है नाज़रीन आज भी 5 कंटेस्टेंट्स और उनके नाम कुछ यूँ हैं। मेरे साथ पहली कंटेस्टेंट जो यहाँ तशरीफ़ ला रही हैं, आपका नाम है माहम शहजाद, तशरीफ़ लाइए जनाब। ये हमारी पहली कंटेस्टेंट है नाज़रीन आज मिदहत मुस्तफ़ा की, वालेकुम अस्सलाम। और दूसरी कंटेस्टेंट है नाज़रीन सफ़िया कामरान, तशरीफ़ लाइए। ये हमारी दूसरी कंटेस्टेंट नाज़रीन प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा आज के मुकाबले की तीसरी शरीक मुकाबला को बुला रही हूँ, नाम है नाइला नसीर, तशरीफ़ लाइए जनाब। आइए जी नाज़रीन, ये हमारी तीसरी कंटेस्टेंट है माइला नसीर और इनको भी प्रोग्राम में खुशामदीद कह रही हूँ मैं। चौथी कंटेस्टेंट को दावत दे रही हूँ, नाम है इनका अनम आगा। अनम, तशरीफ़ लाइए जनाब। ये है हमारी चौथी शरीक मुकाबला और इसी के साथ बुला रही हूँ आज के मुकाबले के आखिरी कंटेस्टेंट को, इस उम्मीद के साथ कि इन 5 कंटेस्टेंट्स के दरमियान आज मुकाबला मरहला नहायत ही सख्त रहेगा। मेरी आज के मुकाबले की आखिरी कंटेस्टेंट जवेरिया फातिमा, तशरीफ़ लाइए जनाब, तशरीफ़ रखिए। नाज़रीन, ये है हमारे 5 कंटेस्टेंट्स। आज मुकाबले का है तीसरा दिन और उम्मीद है कि 5 कंटेस्टेंट्स बहुत ज़्यादा तैयारी के साथ आए होंगे। हमेशा गुफ्तगू होती है हमारे जजेस से, लेकिन आज मैं कुछ जानूंगी हमारे कंटेस्टेंट से कि इनकी तैयारी कैसी है और घबराहट का क्या मरहला है। आगाज़ कर रही हूँ हमारी पहली कंटेस्टेंट माहम के साथ। माहम, अस्सलाम वालेकुम। ये बताइए, प्रोग्राम देख रही थी, पिछले 2 दिन देखे, सख्त मरहला था, बहुत सख्त तो था लेकिन तैयारी तैयारी है, तैयारी है, डर तो नहीं, खौफ तो नहीं? नहीं, पक्की बात। हाँ, अब तो इन लोगों के सामने पड़ चुकी है ना, अब तो नहीं होगी। ओए होए, आ जाए जी। अगली हमारी सेकंड कंटेस्टेंट है सफ़िया साहिबा। सफ़िया साहिबा, क्या फरमाएंगी आप, कैसी तैयारी है आपकी? अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी तैयारी है और कोशिश यही होगी कि अच्छे से अच्छा पेश करूं। इंशाल्लाह हमारी भी यही दुआ है कि कोई घबराए नहीं। ये ना सोचिए कि आप एक स्टेज पर मौजूद है, एक मुकाबला है, बस अपने बेहतरीन आपको देना है, तभी आपसे सेमीफाइनल में दोबारा मुलाकात होगी। माहिला, आप ये बताइए, आप दोबारा मुकाबले में आके हमसे मुलाकात करना चाहेंगी? जी अल्हम्दुलिल्लाह। उसके लिए क्या करना पड़ेगा? अच्छी तैयारी है माशाल्लाह। उसके लिए आज का कंपटीशन विन करना पड़ेगा, करना पड़ेगा ना, तो करेंगे विन। मेरी दुआएं आपके साथ है। चौथी कंटेस्टेंट है हमारे साथ नाज़रीन, अनम है इनका नाम और अनम की कैसी तैयारी है? तैयारी तो अच्छा, अनम की पसंदीदा नातख़्वाह कौन है? मेरी पसंद के नातख़्वाह खुर्शीद अहमद साहब है। माशाल्लाह माशाल्लाह, फॉलो करती हैं अपने पसंद के नातख़्वाह? सब करते होंगे यहाँ पे यकीनन। तकरीबन सारे ही पढ़ने वाले हैं, मेरे सभी फेवरेट हैं माशाल्लाह। जवेरिया, आपकी जानिब आ रहे हैं। जवेरिया,
कैसी तैयारी है, घबराहट बहुत तो अच्छी नहीं? जी नहीं अच्छा, वैसे ये होता है कि पहली कंटेस्टेंट सबसे पहले घबराती हैं, आखिरी कंटेस्टेंट मजे में होते हैं कि भाई सब तो पढ़ चुके हैं, अब तो मुकाबला सबका देख लिया, तो आखिरी कंटेस्टेंट हैं आप। लेकिन ये खुशफहमी ना हो कि हम जीत जाएंगे, ऐसे आसान सा मरला है। सबको कंपटीशन टफ देना है, पक्का वादा है कि कंपटीशन आज का टफ होगा इंशाल्लाह। नाज़रीन, हमारे जजेस हमारे साथ मौजूद हैं। आज तीसरा दिन है मुकाबले का। हुरिया फ़हीम साहिबा, अंबर अशरफ साहिबा हमारे प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा की मुस्तकिल जज हैं, और हमारी आज की सेलिब्रिटी जज हैं सादिया काज़मी। तो मैं चाहूँगी सादिया से जानना, सादिया क्या हाल है, मिजाज ग्रामी बखैर? अल्हम्दुलिल्लाह। प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा एक मुकाबला, और यकीनन हर रबीउल अव्वल में या हर ख़ास महीने में मौके पर QTV का खासा है किसी ख़ास मुकाबले का इनेकाद करना। ये मुकाबला किसी कदर कुछ मुख्तलिफ है, जहाँ हम सिलेक्शन कर रहे हैं हर प्रोग्राम में 2 कंटेस्टेंट के, फिर सेमीफाइनल में ये जुड़ जाएंगे, मिल जाएंगे, फिर सख्त मरहला, फिर फाइनल में सिर्फ 3। क्या कहेंगे मुकाबले के लिए? युसरा, बस यही कहना चाहूँगी कि डिफरेंट कॉम्पिटिशन्स देखे हैं, सही। और जब मैं ख़ुद भी जाती थी सही। कॉम्पिटिशन्स में, तो डेफिनेटली एक फ़ील जो होती है वो ऐसे ही होती है, बहुत घबराहट होती है, और सही। कभी कभार हम बिल्कुल जो याद करके जाते हैं वो जहन से निकल जाता है। लेकिन ये बहुत अच्छा टाइम होता है, और बहुत अच्छी सही है, बहुत अच्छी काविश है, और मैं यकीनन। तमाम ज़िम्मेदारान खिराज तहसीन, और मतलब वो लायक तहसीन है तमाम ज़िम्मेदारान की, ये बहुत अच्छी बहुत काविश। शुक्रिया सादिया, आप प्रोग्राम में शामिल हुए, हमारे लिए बहुत खुशी की बात है। उम्मीद है कि यूं ही साथ रहेगा हमारे तमाम सनाफानों का मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में। आप उन सब से मुलाकात का भी शरफ हासिल कर सकेंगे नाजरीन। तो आइए मुकाबले का आगाज़ करते हैं। इजाज़त ले लूँ अपने तीनों जजेस से, मुकाबला का आगाज़ किया जाए। नाज़रीन, पहली कंटेस्टेंट को मैं दावत दे रही हूँ, नाम है आपका माहम शहजाद। तशरीफ़ लाइए जनाब, और माइक ले लीजिए। माइक के बगैर आप कैसे पढ़ेंगी? आ जाइए जनाब, बिस्मिल्लाह कीजिए। उम्मीद है कि बहुत अच्छा पढ़ेंगे। बताइए किस कलाम का इंतखाब किया? करम के बादल बरस रहे हैं। सुभान अल्लाह, आपके तीनों जजेस मुंतजिर हैं आपको सुनने के लिए। और एक बात मैं बता दूं, ये रह गई थी, जो बेहतरीन पढ़ता है वो बागो बहार पाता है, और जो बागो बहार पाता है वो सेमीफाइनल तक जाता है। तो उम्मीद है कि आप में से 2 जो हैं वही पा सकेंगे, लेकिन कोशिश कीजिए 5 को मिल जाए। बिस्मिल्लाह। करम के बादल बरस रहे हैं, दिलों की खेती हरी भरी है। ये कौन आया कि जिक्र जिनका नगर नगर है, गली गली है। करम के बादल बरस रहे हैं, दिलों की खेती हरी भरी है। ये कौन बरकर करार आया, ये कौन जाने बाहर आया, और ये कौन बरकर करार आया, ये कौन जाने बाहर आया। गुलों के चेहरे हैं निखरे निखरे, कली कली में शगुफ्तगी है। नाज़रीन, ये हैं हमारी आज के मुकाबले की पहली कंटेस्टेंट। नाम है इनका माहम। माहम, आपसे जानूंगी, क्या लगता है 100% दे सकी? थोड़ा थोड़ा तो लगता है कि दे सकी, लेकिन अब ये तो जजेस पर है। थोड़ा थोड़ा लगता है दे सकी, ज़्यादा लगता है नहीं दे सकी। नाज़रीन, एक वक्फा लेंगे, और वक्फे के बाद जब हाजिर होंगे माहम यहीं मौजूद, लेंगे कमेंट्स हमारे मोहतरम जजेस से, क्या कहेंगे। लेकिन वक्फे के बाद उम्मीद है आप हमारे साथ ही रहेंगे।
ویلکم بیک ناظرین، آپ دیکھ رہے ہیں پروگرام مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم، مقابلہ نعت ہے ناظرین، اور آج اس کا تیسرا دن ہے۔ آج 5 کنٹسٹنٹس ہمارے ساتھ موجود ہیں گزشتہ 2 دن کے مقابلوں کی طرح، جن میں سے صرف 2 کنٹسٹنٹ 2 شریک مقابلہ کوالیفائی کریں گے ہمارے سیمی فائنل راؤنڈ کے لیے۔ مقابلے کا آغاز ہم کر چکے ہیں۔ پہلی کنٹسٹنٹ ہمارے ساتھ موجود ہیں ماہم شہزاد، آپ پڑھ بھی چکی ہیں۔ آئیے بڑھتے ہیں ہمارے ججز کی جانب اور ان سے جانتے ہیں وہ کیا کہیں گی۔ آغاز کریں ناظرین کمنٹس کا۔ ہماری پہلی مستقل جج امبر اشرف صاحبہ آپ کے ساتھ کیا فرمائیں گی؟ انہوں نے جہاں پہ اسٹارٹ کیا وہ اچھا لگا، ان کی آواز ہی، انہوں نے سنبھل کے پڑھنے کی کوشش کی، لیکن مجھے لگا کہ آگے جا کے 2-3 دفعہ جو ہے وہ ان کا سر مجھے کچھ بگڑا رہا، تو اس وجہ سے جو ہے نا مجھے لگا کہ شاید کنفیوز ہوئی ہیں یا کیا، مطلب لیکن کانفیڈنٹ لگ رہی تھی، لیکن آپ کے سر مجھے لگا کہ کہیں کہیں مس ہوئے ہیں 1-2 جگہ۔ اچھا، آپ کو خود بھی لگا؟ یہ تو بہت بڑی بات ہوتی ہے، اپنے آپ کو خود بھی سمجھنا بہت بڑی بات ہوتی ہے۔ صحیح، تو اس وجہ سے ٹھیک ہے، یہ ہے ہماری پہلی مستقل جج امبر اشرف صاحبہ کے کمنٹس۔ آئیے جانتے ہیں ہماری دوسری مستقل جج حوریہ فہیم صاحبہ سے کیا فرمائیں گی۔ بہت پیاری آواز ہے ماشاء اللہ سے، اور جس طرح سے امبر نے کہا کہ سر کہیں کہیں جا کے بکھراوا لگا، اور دوسری چیز یہ کہ ایک جگہ پہ اضافت کا پرابلم تھا کہ اضافت جو ہے وہ کر دیا تم نے، اضافت میں انہوں نے جانے بہار جو تھا، جانے الگ پڑھا اور بہار الگ پڑھا۔ صحیح، تو یہ اردو کی غلطی آپ ٹھیک ہے، ٹھیک ہے، یہ آپ کے لیے کمنٹس تھے ہماری پہلی مستقل جج جو حوریہ فہیم صاحبہ پہلے نمبر پہ بیٹھی ہیں، اس لیے پہلی مستقل جج، اور جو ہماری تیسری مہمان جج رہ چکی ہیں، اب ان کے کمنٹس جانیں گے، لیکن پہلے میں جانوں گی سعدیہ مقابلے کے لیے کس نعت کا انتخاب کرنا چاہیے، یہ بتانا لیکن کمنٹس کے بعد۔ بالکل بتاؤں گی یسرا، انہوں نے اوور آل اچھا ادا کیا، اور جو انہوں نے اسٹارٹ کیا تھا استائی، انہوں نے جو ایک پوائنٹ ہوتا ہے کہ سلو سے اسٹارٹ کرتے ہیں تو آگے انترا آپ اونچا اٹھا سکتے ہیں، وہ ان کے یہاں نظر آیا، اور انہوں نے اچھا اسٹارٹ کیا، لیکن کہیں کہیں سر گئے، ان دونوں سے ایگری کروں گی، تو بس وہ مجھے پرابلم لگی، لیکن اوور آل اچھا تھا۔ اور مقابلے کے لیے نعت آپ مستند شاعر کا کلام ہو اور خالصتاً نعت ہو۔ صحیح، بس یہ 2 دیں گے، باقی ہم کوئی ٹیکنیکلٹی کے طور پہ ٹپس نہیں دینے والے، کیونکہ مقابلے کا تو آغاز ہو چکا ہے ناظرین، ورنہ فائدہ اٹھائیں گے کل آنے والے کنٹسٹنٹ۔ تشریف رکھیے مام۔ ناظرین، یہ ہے ہماری پہلی کنٹسٹنٹ جنہوں نے نعت پڑھی۔ امید ہے کہ اگلی کنٹسٹنٹ جو آئیں گی وہ ان کو اور بھی ٹف کمپٹیشن دے سکیں گی۔ ہمارے ساتھ اگلی کنٹسٹنٹ موجود ہیں صفیہ کامران، تشریف لائیے جی۔ السلام علیکم، کیسے تیاری ہے؟ یہ میں پوچھ چکی تھی پہلے بھی، ہم مجھے یہ بتائیے کانفیڈنٹ ہیں؟ جی، پہلی کنٹسٹنٹ کو آپ سن چکی ہیں، آپ کا دوسرا نمبر ہے، کیا آپ کو لگتا ہے آپ ان سے بہتر پڑھ پائیں گی؟ کوشش یہی ہوگی کہ بہتر پڑھیں۔ کس کلام کا انتخاب کیا ہے؟ سرکار سنتے ہیں۔ آئیے تشریف لائیے اپنی پوزیشن پر اور بسم اللہ کیجیے، امید ہے آپ بہت اچھا پڑھیں گے۔ جہاں بھی ہو وہیں سے دو صدا، سرکار سنتے ہیں، جہاں بھی ہو وہیں سے دو صدا، سرکار سنتے ہیں، سرے آئینہ سنتے ہیں، پسے دیوار سنتے ہیں، سرے آئینہ سنتے ہیں، پسے دیوار سنتے ہیں، میرا ہر سانس ان کی آہٹوں کے ساتھ چلتا ہے،
चलता है, और मेरे दिल के धड़कने की भी वो रफ्तार सुनते हैं, और मेरे दिल के धड़कने की भी वो रफ्तार सुनते हैं। सुभान अल्लाह, माशाल्लाह। नाज़रीन, ये आज के मुकाबले की दूसरी कंटेस्टेंट, नाम है इनका सफ़िया। कैसा पढ़ा आइए जानते हैं। आगाज़ करें हुरिया फ़हीम साहब आपके साथ। सफ़िया, मुझे एक बात बताइए, आपको ये सिलेक्शन किसने करवाया था? ये मुझे नाच, इसमें मेरी प्रैक्टिस अच्छी थी तो इसलिए मैंने खुद ही। आपने किसी से पूछा था इसका? नहीं, मैंने पूछा नहीं था। घर में भी आपको किसी ने नहीं बताया कि ये तर्ज जो है ये गाने की तर्ज है? नहीं, इस बारे में मुझे नहीं पता। अब इस वजह से आपको अगर हम डिस्क्वालीफाई कर दें, हुरिया, चांस दे सकते मैं हैं। एक बात कहूँगी। क्यों चांस हुरिया, हुरिया मेरी हुरिया मेरी बात सुनो। ऐसा है, ये स्टेज जिस जगह पर ये खड़ी नहीं, यहाँ पे सिर्फ एक दफा मौका मिलता है, दो सही। दफा नहीं मिलता। फिर नाइंसाफ़ी बाकी कंटेस्टेंट्स के साथ। लेकिन हुरिया, मैं एक बात बोलूं कि ठीक है, हर बात ठीक है, तुम्हारी बात भी ठीक है, मुझे भी यही लगा, हम लोग यही बात कर रहे थे, हर चीज़ आपकी माशाल्लाह परफेक्ट है सिवाय एक तर्ज के। सिर्फ तर्ज। लेकिन मैं एक बात बोलूं, आजकल बहुत सी बच्चियां ऐसी हैं जिनको बहुत से गानों पे तर्जें बनी हुई, लेकिन उन बच्चियों को नहीं पता, क्योंकि ये तो घर वालों को बताना सही। चाहिए, जो भी सही, सिलेक्शन जी, करवा रहा है जी। उसे बताना ये चाहिए। इसका इसके ज़रूरी बाद है। तो यहाँ से नहीं या आपको मौका किसी मिलेगा ना बड़े की दोबारा। रहनुमाई मुझे लेनी लगता चाहिए है थी। कि शायद थोड़ा सा चांस मिलना चाहिए। ठीक है, मिलना अगर चाहिए। हम आप तर्ज कोई के और, अलावा क्या हम इनसे पूछ लीजिए कि क्या हम इनसे कोई सिर्फ एक लाइन कुछ और सुन और लें। लात की कीजिए पूछ सकते कि हैं, हम पढ़वा दे सकते हैं या नहीं पढ़वा सकते? चले, ये मैं एमसीआर से पूछती हूँ। अभी मैं कहूँगी एक इनको होल्ड चांस पे हम मिलना रखते हैं, चाहिए इनको इनको। थोड़ी देर नहीं, बिठाते होल्ड पे हैं। नहीं रखेंगे, ठीक। हम होल्ड पे रखेंगे तो इनको मौका मिलेगा हाँ, सोचने मतलब का। समझने का। यहीं पे अभी खड़े अभी खड़े यहीं कोई के और यहीं ना- ठीक है, मैं कहती हूँ आप तीनों में से कोई भी एक नात अगर आप एज इन चैलेंज इनको देना चाहें तो आप दे दीजिए, देखते हैं ये निभा पाएंगी या नहीं। इसको हम फिर बिल्कुल ही फ्रीक्वेंट कर आला लेते हैं। हज़रत की कोई नात, आला हजरत का कोई कलाम सुना आला हज़रत का कोई कलाम, वाह क्या जुदो करम, या वो सुएल आला ज़ार, या कुछ इस तरह की नातें हैं लमियाती आपके पास? नज़ीर लमियाती नज़ीर कफ़ी नज़रिन, या जो जो आपको आती है आता आपको इसके अलावा जितना वो पढ़ आपको लीजिए। भले एक ही ठीक शेर है। आता हो या सिर्फ एक सिर्फ लाइन आपको अस्ताई सुनानी आती है, हो आपको। हम उसमें देख लेंगे कि मतलब आप उसी तरह से अच्छा पढ़ दें, क्योंकि ठीक है आपका उबूर था लेकिन ये गाने की तर्ज थी। जी। मुस्तफ़ा ने तबस्सुम जो फरमा दिया, चांद कहना गया, महर शर्मा गया, उनकी उंगली जो सुए फलक उठ गई, चांद कदमों में होने निसार आ गया। माशाल्लाह माशाल्लाह सफ़िया, बहुत प्यारा पढ़ा। एक आपके लिए एक ज़्यादा हार्ड मुकाबला हो गया, तशरीफ़ रखिए और अब दुआएं कीजिए कि अल्लाह आपके हक़ में बेहतर फरमाए और आप क्वालिफाई कर सकें टूवर्ड्स आवर सेमीफाइनल। तीसरे कंटेस्टेंट को दावत दे रही हूँ नाज़रीन, हमारे साथ मौजूद है माइला नसीर। तशरीफ़ लाइए और कौन सा कलाम पढ़ रही हैं ये बताइए। बिस्मिल्लाह कीजिए, उम्मीद है बहुत अच्छा पढ़ेंगे और यकीनन ये कलाम पढ़ने वाली जो बार बार ये कलाम पढ़ा गया वो सनफ़ा भी यहाँ मौजूद है, यकीनन आप जानती हैं। बिस्मिल्लाह कीजिए। हुदूद ताइर सिदरा हुजूर जानते हैं, हुदूद ताइर सिदरा हुजूर जानते हैं, कहाँ है अर्शे मौला, हुजूर जानते हैं, कहाँ है अर्शे मौला,
हुजूर जानते हैं बरोज़े हश्र शफाअत करेंगे चुन चुन कर बरोज़े हश्र शफाअत करेंगे चुन चुन कर हर एक गुलाम का चेहरा हुजूर जानते हैं हर एक गुलाम का चेहरा हुजूर जानते हैं। माशाल्लाह माशाल्लाह। नाज़रीन, ये है हमारी तीसरे शेरी के मुकाबला। नाम है आपका माइला नसीर। कैसा पढ़ा आइए जानते हैं। आगाज़ करेंगे हमारे सेलिब्रिटी जज सादिया आपके साथ। युसरा, इन्होंने अच्छा अदा किया, लेकिन इनके यहाँ मुझे तलफ़ुज़ की प्रॉब्लम बहुत नज़र आई। हैं और है का फ़र्क नहीं था, और वो हैं जो था वो हेंत आ रहा था, तो तलफ़ुज़ की बहुत प्रॉब्लम थी। बाकी ओवरऑल अच्छा था। ठीक, आइए जानते हैं अंबर अशरफ साहिबा से आप क्या फरमाएंगी। मैं भी ये कहूँगी कि तलफ़ुज़ का थोड़ा सा अच्छा एक और चीज़ मुझे लगी कि थोड़ा सा आप लिप्स को दबा रही थी या थोड़ा सा चबा के लगा मुझे उसको। आपकी आवाज़ खुली हुई है और माशाल्लाह जब आप ऊपर नोट पे जा रही हैं तो अच्छा जा रही हैं। इसको थोड़ा सा और पक्का करिए। और यह है कि तलफ़ुज़ का थोड़ा सा मुझे है नहीं लगा, मुझे हे लगा। ठीक, हे लगा मुझे, जैसे वो ये चीज़ प्रॉब्लम थी। लेकिन माशाल्लाह जहाँ पे ये जो अल्फाज को नीचे ला रही थी, जहाँ पे एंड करनी थी, वो बहुत अच्छी तरीके से करनी थी। एक एक नोट क्लियर था। ठीक ये है, चीज़ अंबर माशाल्लाह अशरफ बहुत साहिबा ने क्या फरमाया आप सुन चुके हैं। ये जानते हैं हुरिया फ़हीम साहिबा क्या फरमाएंगी। जी, मुझे ऐसा लग रहा है कि इस स्टेज के हवाले से, इस सही। प्लेटफॉर्म के हवाले से इनकी तैयारी उस तरह नहीं थी, क्योंकि यहाँ पर तो हमें अपना 100% देना है ताकि आगे जा सकें। तो बहुत अच्छी नात पढ़ी और बहुत कॉन्फिडेंस के साथ पढ़ी। जो गलतियाँ इन लोगों ने बताई वो गलतियाँ मैंने भी नोट की हैं, लेकिन जो ये जगह है, इस जगह के हवाले से इनकी तैयारी मुझे कम लगी। अच्छा, सही, ठीक है। हुरिया फ़हीम साहिबा के कमेंट्स आप सुन चुकी हैं। माइला तशरीफ़ रखिए। उम्मीद है कि आज हम बेहतरीन सनाख़ा, 2 बेहतरीन सनाख़ा मुंतखब करने में कामयाब हो सकें। लेकिन ये मुकाबला आगे बढ़ाएंगे एक मुख्तसर से वक्फ़े के बाद। उम्मीद है आप हमारे साथ रहेंगे। वेलकम बैक नाजरीन, आप देख रहे हैं मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके अपने चैनल ARYQ TV पर। नाजरीन, ARYQ TV ने माह रबी नूर की मुबारक सातों में बराह रास्त मुकाबला नात का अहतमाम किया है। उम्मीद है कि आप सब घर बैठे भी बहुत कुछ सीख रहे होंगे, और अगर सीख नहीं रहे तो कम अज़ कम अपने क़ुलूब व अज़हान को मुनव्वर कर रहे होंगे प्यारे आका नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़िक्र के साथ। और यकीनन नाज़रीन यही मकसद भी है, वजह भी है इस प्रोग्राम को आपके लिए सजाने की। और यकीनन हमें तलाश है एक ऐसे सनाख़ा की जो खुश अलहान हो, कि जिनका एहतमाम ख़ास हो, यानी एक ख़ास कलाम उन्होंने तैयार किया हो। वो ऐसा कलाम हो कि जिस पर उनको हाईएस्ट मार्क्स या फुल मार्क्स मिल सकें। तर्ज भी ऐसी हो कि जो किसी और मौसीकी या किसी गाने की जानिब हमारा ध्यान ना ले जाए। और फिर जब पढ़ें तो इस तरह पढ़ें कि हमारे तीनों जजेस का दिल जीत लें, और फिर वो क्वालिफाई कर सकेंगे हमारे सेमीफाइनल के लिए। गोया कि मुकाबला सख्त है, क्योंकि यहाँ कॉम्पिटिटर्स या कंटेस्टेंट्स भी कम नहीं हैं।
5 ہیں جن میں سے 3 آلریڈی پڑھ چکے ہیں. وقت ہوا ہے ہمارے پروگرام کی چوتھی کنٹسٹنٹ, چوتھی شریک مقابلہ کو دعوت دینے کا. آئیے ان کو بلاتے ہیں. نام ہے آپ کا انم آغا. تشریف لائیے جناب. کیسی تیاری ہے انم؟ ماشاءاللہ سے تیاری اچھی ہے اور اپنا بیسٹ دینے کی پوری کس کلام کا انتخاب کیا ہے؟ قطرہ مانگے. بسم اللہ کیجیے. قطرہ مانگے جو کوئی تو سے دریا دے دے. قطرہ مانگے جو کوئی تو سے دریا دے دے. مجھ کو کچھ اور نہ دے اپنی تمنا دے دے. قطرہ مانگے. میں سے لائق نہیں ہوں لیکن میں سے لائق نہیں ہوں لیکن مجھ گناہگار کو گنبدِ خضرا دے دے. مجھ گناہگار کو گنبدِ خضرا دے دے. قطرہ مانگے. سبحان اللہ سبحان اللہ. ناظرین یہ آج کے مقابلے کی چوتھی شریک مقابلہ ہیں. کیسا پڑھا؟ ماشاءاللہ آواز میں دم تو ہے. ناشتہ ٹھیک سے کیا تھا یعنی ماشاءاللہ. آئیے جانتے ہیں کہ ہمارے ججز کیا کہیں گے, کیا غلطیاں ہیں جو انہوں نے نوٹ کر لی ہیں, کیونکہ آپ پڑھ رہی تھی ساتھ ساتھ قلم چل رہے تھے تینوں کے. جی آغاز کریں. حوریہ فہیم صاحبہ آپ کے ساتھ. ماشاءاللہ بہت پیاری آواز ہے اور بہت کانفیڈنس بھی ماشاءاللہ آپ کا بہت اچھا ہے. اور ناشتہ نہیں کیا تو اس پہ یہ حال ہے تو ناشتہ ناشتہ کریں گے تو کیا ہوگا؟ نہیں وہ ناشتہ فائنل میں کر کے آئیں گے. اللہ ان کو لے کر جائے فائنل آمین آمین. اچھا بات یہ ہے کہ آپ کا کلام بہت اچھا, سلیکشن بہت اچھا ہے, انداز بہت اچھا ہے پڑھنے کا, لیکن جو غلطی میں نے نوٹ کی اور جو باقیوں نے بھی میرے خیال میں یہ نوٹ کیا ہوگا کہ تلفظ کا ادائیگی جو ہے تھوڑی سی پرابلم تھی. اور آپ نے شروع میں بولا تو وہ او الگ گیا اور رے الگ گیا. ٹھیک ہے, وہ ایک تھوڑی سی سانس کی پرابلم ہوئی اس وقت. میں نے کہا شاید آگے جا کے یہ پرابلم نہ ہو, لیکن یہ آگے جا کے پرابلم ہوئی جب آپ نے بولا گنبدِ خضرا. حالانکہ خضرا لفظ نہیں ہے, خضرا لفظ ہے. خضرا کے معنی ہوتے ہیں ہرا. تو یہ غلطیاں ہیں آپ کی میری نظر میں. اب باقی وہ لوگ بتائیں گے. ٹھیک ہے, اب بڑھتے ہیں ہماری سیلیبریٹی جج سعدیہ کاظمی. آپ کی جانب کیا فرمائیں گی؟ میں بالکل اگری کروں گی ان کی بات سے. بہت اچھا پڑھا. ان کی آواز میں جو بیس ہے وہ بہت اچھا ہے اور ماشاءاللہ کانفیڈنس کے ساتھ ادائیگی تھی آپ کی. لیکن وہی جو تلفظ تھا اس کی پرابلم تھی جو آپ نے توڑا اور رے کو او کو الگ اور رے کو الگ ادا کیا. تو بس اس پہ تھوڑا سا کام کیجیے انشاءاللہ. ٹھیک ہے. انور اشرف صاحبہ ہماری دوسری مستقل جج کیا فرمائیں گی ہماری چوتھی کنٹسٹنٹ کے لیے؟ میں بھی یہ کہوں گی کہ ماشاءاللہ بہت منجھا ہوا پڑھا آپ نے, کیونکہ ماشاءاللہ تیاری آپ کی لگ رہا تھا کہ بہت اچھی تیاری کر کے آئی ہیں, اور آپ وہ نظر بھی آ رہا تھا, وہ کانفیڈنس آپ کا وہاں بھی نظر آ رہا تھا اور اسٹیج پہ بھی نظر آ رہا تھا. بس یہ ہے کہ تلفظ کا جو جس طرح کہا وہ باتیں آپ کو دونوں پتہ چل چکی ہیں, لیکن اوور آل آپ کی پرفارمنس ماشاءاللہ بہت پیاری. ٹھیک. انم یہ تھے کمنٹس آپ کے لیے, اور ماشاءاللہ جیسے مسکرا رہی ہیں, اللہ کرے ہمارے کنٹیسٹنٹس کو
اسی مسکراہٹ کے ساتھ ہم سیمی فائنلز پر پھر سے ملے. آپ تشریف رکھیے. ناظرین ایک مختصر سا وقفہ پروگرام میں حائل ہو رہا ہے, اس کے بعد جب حاضر ہوں گے تو ہمارے ساتھ موجود ہوں گی ہماری آخری کنٹیسٹنٹ, ان کو سنیں گے اور پھر انشاءاللہ ہمارے جو مہمان ثنا خواں ہیں یعنی کہ ہماری سیلیبریٹی جج, کچھ ان سے باتیں بھی ہوں گی, کچھ ان سے بھی سنیں گے لیکن وقفے کے بعد. ویلکم بیک ناظرین. مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے آپ کا گھر, آپ کے اپنے ہمیشہ مہکے جگمگائیں. کوشش کیجئے کہ مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم میں مصروف رہیے, مشغول رہیے, کیونکہ یقیناً یہ وہ انداز ہے, یہ وہ طرز ہے کہ جو پیارے آقا نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے اپنی محبت کا اظہار کرنے کا بہترین اور آسان طریقہ ہے. اور ساتھ ساتھ جب آپ ذکر کرتے ہیں پیارے آقا حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کا, تو اللہ تبارک و تعالیٰ کا قرب بھی حاصل کر لیا کرتے ہیں. تو اللہ تبارک و تعالیٰ سے یہی دعا کہ ہم یوں ہی پروگرام سجاتے رہیں, یوں ہی پیارے آقا کا ذکر بلند کرتے رہیں اور یہی ہماری پہچان اور ہمارا حوالہ بن جائے. ناظرین ہمارے ساتھ موجود ہیں ہمارے آج کے مقابلے کے 5 شریک, جن میں سے 4 پڑھ چکے ہیں. آخری کنٹیسٹنٹ کو میں دعوت دے رہی ہوں, نام ہے آپ کا جویریہ فاطمہ. تشریف لائیے جویریہ, اور یہ بتائیے آج کس کلام کا انتخاب کیا ہے؟ تیری محفل میں چلا آیا ہوں. سبحان اللہ. کیا آپ کو لگتا ہے کہ آپ یہ کلام بہت اچھے انداز میں نبھا لیں گے اور سیمی فائنل میں آئیں گی؟ جی. تو میری دعائیں آپ کے ساتھ ہیں. بیسٹ آف لک اور بسم اللہ کیجیے. میں کے بے وقتو بے مایا ہوں, میں کے بے وقتو بے تیری محفل میں چلا آیا ہوں, تیرا پہ کر کے ایک جالیوں سے تجھے دکھایا ہوں, جالیوں سے تجھے دکھایا سبحان اللہ, سبحان اللہ, ماشاءاللہ. ناظرین یہ ہیں ہمارے آج کے مقابلے کی 5ویں یعنی آخری شریک. نام ہے آپ کا جویریہ. کیسا پڑھا یہ جانتے ہیں, لیکن اس سے پہلے جویریہ کیا کنفیوز ہوئی, کیا کچھ غلطی ہوئی جو آپ پکڑ سکیں؟ وہ بس اونچے سر سے سٹارٹ ہو گئی تھی. آئیے بڑھتے ہیں ہمارے ججز کی جانب, جانتے ہیں وہ کیا کہیں گے. آغاز کریں فریہ فہیم صاحب آپ خود ہی بتا دیا اس نے. بالکل بالکل, کیونکہ یہ نشانی ہوتی ہے اچھے نعت خواں کی کہ وہ خود اپنی غلطی سمجھ جائے, پہچان لے. اچھا دوسری بات یہ ہے کہ بہت ساری جگہوں پہ کیونکہ یہ پڑھی اس طرح گئی ہے, آپ نے جس نعت خواں سے مطلب میرے خیال میں زبیب بھائی کو آپ نے کاپی کیا ہے تو آپ نے ان کو سنا ہے اور انہوں نے اسی طرح سے پڑھا ہے, لیکن یہاں پر ایک اضافت ہے بے وقت و بے مایا جو کہ ایک ساتھ پڑھنا چاہیے اور اس کی پریکٹس پھر آپ کریں. میں ان کو چیلنج نہیں کر رہی زبیب بھائی کو, لیکن یہ ایک تھوڑی سی ہے کہ نعت خوانی کے اب مقابلے میں بیٹھے ہوئے ہیں تو وہاں پر ہم جب سب کو اس حوالے سے ٹوک رہے ہیں تو پھر یہ چیز ایک تھوڑی سی غلطی. پھر حالائے نور آپ نے الگ پڑھا, حالائے الگ پڑھا اور نور الگ پڑھا, سر بہت اونچا ہو گیا تھا
بہت زیادہ اونچا ہو گیا تھا، جس کی وجہ سے آپ اس کو سنبھال ہی نہیں پا رہی تھیں. ایک جگہ پہ آپ کی آواز تھوڑی سی بلاسٹ بھی ہو گئی، خراب بھی ہو گئی تھی. تو یہ چیزیں ہیں تھوڑی سی، لیکن ماشاء اللہ اوور آل اس کی نعت پڑھنے کا جو کانفیڈنس تھا، اس نے کانفیڈنس لوز نہیں کیا، کیونکہ اس کو پتا ہے کہ اگر میں نے یہ لوز کر دی تو بالکل ہی ختم ہو جائے گی نعت، نہیں پڑھ پائے گی. صحیح، ٹھیک ہے. یہ کمنٹس ہیں جویریہ لیکن میں ایک بات کہوں، جی جی، آج مجھے ایسا لگ رہا ہے کہ باغ و بہار والی بات آئی ہی نہیں. او ہو یہ تو حالانکہ مقابلہ سخت ہے، لیکن باغ و بہار کسی نے نہیں پڑھا. میرے خیال میں اگر میں صفیہ کو یہ بات کہتی، لیکن صفیہ کے ساتھ تھوڑا سا وہ طرز کا پرابلم آ گیا، کیونکہ صفیہ بہت اچھا پڑھ رہی تھی، بہت خوبصورت پڑھ رہی تھی، لیکن باغ و بہار ابھی تک مجھے نہیں لگا کسی کا. چلیں، امید ہے کہ کل کے آنے والے کمپٹیشن میں باغ و بہار ضرور یہاں ہم ڈسٹریبیوٹ کریں گے 5 کو انشاءاللہ. تو اب بڑھتے ہیں ہماری دوسری مستقل جج امبر اشرف صاحبہ کی جانب. کیا فرمائیں گے؟ میں یہی کہوں کہ جب انہوں نے پڑھنا اسٹارٹ کیا، مطلب آواز بہت پیاری ہے، آپ کی کانفیڈنس لیول بہت اچھا ہے. سب سے مجھے آپ کی جو ایک بات بہت اچھی لگی وہ یہ تھی کہ آپ کو پتہ چل گیا کہ میں نے غلطی کی ہے، مے بی کہ میں اس سیمی فائنل تک نہ پہنچوں، لیکن مجھے لگا کہ آپ نے صرف اپنی پرفارمنس پہ کہ میں اب بھی سنبھل جاؤں اور اینڈ تک آپ نے اپنا کانفیڈنس نہیں چھوڑا، جو کہ جس طرح حوریہ نے کہا یہ چیز مجھے آپ کی بہت اچھی لگی. اور جس طرح حوریہ نے کہا کہ زبیب بھائی کو چیلنج نہیں کر رہی، چیلنج صحیح بالکل ٹھیک کہا حوریہ نے، وہ اس لیے کہ محفل میں پڑھنا اور کمپٹیشن میں پڑھنا، محفل میں پڑھنا کچھ اور ہوتا ہے، آپ ویسے اپنی پرفارمنس دیتے ہیں. ہم لوگ بھی بہت سی چیزیں کبھی یہ کر دیتے ہوں گے، محفل میں پڑھتے پڑھتے توڑ دیتے ہوں، کیوں؟ کیونکہ وہ کمپٹیشن نہیں ہے. لیکن کمپٹیشن میں یہ چھوٹی چھوٹی سی باتیں نوٹ کی جاتی ہیں، کیونکہ سب ججز کا اپنا اپنا اسٹائل ہوتا ہے. کچھ لوگ جس طرح ہم لوگ ان نعتوں کو بھی کوشش کرتے ہیں کہ دے دیں کہ جو کہ خالصتاً نعت نہیں ہوتی، لیکن بعض ایسے ججز ہوتے ہیں جو کہ خالصتاً نعت پہ ہی صرف مارکنگ کرتے ہیں، ادروائز جو بھی اس طرح کے استغاثے ہو یا کچھ ہو اس کو مارکنگ نہیں کرتے. تو اس لحاظ سے یہ چیز آپ کی بہت اچھی لگی مجھے، کانفیڈنس لیول. اور نیکسٹ ٹائم کبھی بھی ہو تو سب کی بات کر رہی ہوں میں، ان چیزوں پہ بہت دھیان کی ضرورت ہے. ٹھیک، آئیے بڑھتے ہیں ہماری سیلیبریٹی جج سعدیہ کاظمی کی جانب. کیا فرمائیں گی سعدیہ؟ جویریہ آپ نے بہت اچھا نبھایا اور آپ نے اپنی غلطی کو تسلیم کیا، یہ سب سے اچھی بات ہے، اور بہت اچھے طریقے سے اس کو نبھایا. اور یسرا جب ہم نے ان کو سلیکٹ کیا تھا تب انہوں نے بہت اچھا اس کو ادا کیا تھا، اسی کلام کو پیش کیا تھا غالباً، اور انہوں نے بہت اچھا ادا کیا تھا. آج یہ خود تسلیم کر لیا کہ انہوں نے سر بہت اونچا کر لیا تھا، لیکن اس میں بھی انہوں نے نبھایا، یہ ان کی اچھائی ہے. اور آپ کی ماشاءاللہ آواز بہت اچھی ہے. ماشاءاللہ. جویریہ آپ تشریف رکھیے. امید ہے کہ آج کے مقابلے میں جو 2 بہترین ثناءخواں ہیں وہی سیمی فائنل کی جانب بڑھیں. اور جہاں بات ہو رہی تھی، سعدیہ نے بھی کہا کہ پہلے پڑھ چکی تھی، گویا کہ یہ بات میں پھر ریمائنڈ کرا دوں کہ جتنے کنٹیسٹنٹ پروگرام مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم میں تشریف لا رہے ہیں، یہ کسی ڈائریکٹ کسی سورس سے نہیں آ جاتے، بلکہ یقیناً ARYQ-TV کے ہمارے جو ثناءخواں ہیں، جو سینئر ثناءخواں ہیں، اچھا پڑھنے والے، اچھا سننے والے، وہ بہت ہی زیادہ سختی کے ساتھ پہلے سنتے ہیں، مارکنگ کرتے ہیں، آڈیشنز کے بعد یہ ثناءخواں یہاں تک پہنچے ہیں. اور آج بھی ان میں سے کوئی 2 ہی ہوں گے جو سیمی فائنل تک پہنچ جائیں گے. لیکن اس سے پہلے میں جانوں گی حوریہ فہیم صاحبہ آپ سے، آج کے مقابلے کے بارے میں آپ تو کہہ چکی ہیں کہ باغ و بہار نہیں آیا، لیکن کیا کہیں گی ان میں سے وہ کون سی نعت خواں ہیں جن کو آپ دیکھتی ہیں فیوچر میں بہت آگے ہوں گی، یا آج سے وہ کوالٹی آپ کو نظر آ گئی؟ ماشاءاللہ صفیہ، مجھے ایسا لگا کہ صفیہ بہت تحمل کے ساتھ پڑھا انہوں نے، اور ان کے تلفظ کا کسی بھی چیز کی کوئی غلطی نہیں تھی سوائے صرف ایک طرز کے. تو مجھے ایسا لگتا ہے کہ صفیہ انشاءاللہ العزیز، آخر میں انہوں نے، جویریہ نے بھی بہت اچھا پڑھا ہے، لیکن جو مطلب کوالٹی جو نظر آ رہی تھی، وائس کوالٹی بھی ماشاءاللہ صفیہ کی بہت پیاری ہے اور بہت اچھا پڑھ رہی تھی. اچھا، میں پڑھ رہی ہوں امبر اشرف صاحبہ آپ کی جانب. نعت خوانوں کی مختلف وائس کوالٹیز ہوتی ہیں، کوئی بہت ہی میٹھا پڑھتے ہیں، کوئی بہت ہی جما کے، کچھ لوگوں کی آواز میں کچھ سختی ہوتی ہے. پرسنلی ایسی بات کی جائے مقابلے کے علاوہ، آپ کو کون سی یا کس طرح کی وائس کوالٹی بھا جاتی ہے؟ مجھے زیادہ تر میٹھی آواز، مجھے جس طرح خورشید احمد مرحوم جو تھے، ان کی آواز مجھے اسی لیے بہت زیادہ پسند ہے کہ ان کی آواز میں ایک الگ مٹھاس تھی. اور اس کے علاوہ جو جس طرح آج ظاہر ہے حوریہ کبھی وہ بیس میں پڑھتی ہے، کبھی یہ چیز اس کی مجھے سب سے اچھی لگتی ہے، اس لیے نہیں کہ یہ میری دوست ہے یا، لیکن اکثر لوگوں کو یہ پسند ہے کیونکہ اس کی وائس کوالٹی ایسی ہے کہ وہ بیس میں پڑھے گی تو بھی اچھا پڑھے گی، اونچا پڑھے گی تو بھی. یہ ماشاءاللہ اس کی آواز مجھے پرسنلی بہت پسند ہے. صحیح، وہ اس لیے کہ اس کی آواز میں جو مٹھاس ہے نا، وہ مجھے بہت پسند. اچھا سعدیہ، میں آپ سے پوچھوں گی، پہلا مقابلہ، پہلی نعت جس میں آپ نے ون کیا، کیا یاد ہے وہ کلام؟
مجھے بالکل یاد ہے. میں نے پہلا مقابلہ جس میں میں نے ون کیا وہ میں نے پڑھی تھی میں کوئل میرا باغ مدینہ. تو کیوں نہ ہم آپ کی آواز میں ایک شعر سن لیں اس کلام کا یا کوئی اور بھی اگر آپ سنا چاہیں. صرف ایک شعر. میں بالکل مائک مل جائے. ہاں مجھے ہینڈ مائک دے دیجیے. جی بسم اللہ. میری پہچان ہے سیرت ان کی, میرا ایمان محبت ان کی, میری پہچان ہے سیرت ان کی. دیکھ کر غار راہ حیران, دیکھ کر غار راہ حیران, کتنی بھرپور تھی خلوت ان کی, میری پہچان ہے سیرت ان کی. پتھروں میں بھی لہو دوڑ گیا, اس قدر عام تھی رحمت ان کی, میری پہچان ہے سیرت ان کی. سبحان اللہ سبحان اللہ. ناظرین آپ سن رہے تھے سعدیہ کاظمی کو, ہمارے آج پروگرام مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سیلیبریٹی جج. اور یقیناً آپ جانتے ہیں ہمارے پروگرام میں ہر پروگرام میں ایک سیلیبریٹی جج تشریف لائیں گی اور ہمارے ساتھ موجود رہے گا. ساتھ اور سرپرستی ہماری دونوں مستقل جج حوریہ فہیم صاحبہ اور انور اشرف صاحبہ کی. آج کا مقابلہ اختتام پذیر ہوا. میں چاہوں گی ہمارے تینوں ججز جو ہیں رزلٹ آپ اسے میچ کر لیجئے تاکہ وہ رزلٹ انشاءاللہ اس بریک کے بعد ہم اناؤنس کریں گے. ناظرین آج کا مقابلہ آپ کو کیسا لگا, آپ کی فیڈ بیک کے بھی ہم منتظر رہیں گے. ماشاءاللہ 2 دن گزر چکے ہیں, یہ تیسرا دن ہے مقابلے کا, یعنی کہ 4 کنٹسٹنٹس آلریڈی سیمی فائنل تک پہنچ چکے ہیں. ہمیں تلاش ہے باقی کے 4 کنٹسٹنٹس کی, یعنی کہ ان 8 کنٹسٹنٹس میں سے کوئی 3 ہی ہوں گے جو کوالیفائی کریں گے اور ہم سے فائنل میں ملاقات کریں گے. لیکن وہ تینوں بھی ونر نہیں ہوں گے, ان میں سے صرف کوئی ایک ہی خوش الحان ثناخواہ ہوں گی کہ جن کے سر پر سجے گا مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم اس مقابلہ نعت کے ونر ہونے کا اعزاز یا تاج. آج کون کوالیفائی کر رہا ہے یہ ہمیں نہیں معلوم, یہ جاننے کے لیے ہمیں رزلٹ کی جانب بڑھنا پڑے گا اور رزلٹ وہی ہوگا. ہمارے پاس 5 کنٹسٹنٹس ہیں, کوئی 2 ہی کوالیفائی کر رہے ہیں, لیکن رزلٹ مجھ تک آئے گا, لیکن اناؤنس کریں گے ہم ایک وقفے کے بعد. ناظرین امید ہے آپ ہمارے ساتھ رہیں گے. مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم میں مصروف رہیے, مشغول رہیے اور واپس آ جائیے ایک بریک کے بعد. ناظرین مدحت مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم میں خوش آمدید. ناظرین آج مقابلے کا تیسرا دن ہے, 5 کنٹسٹنٹس ہمارے پڑ چکے ہیں اور اب وقت ہوا ہے رزلٹ اناؤنس کرنے کا کہ ان 5 میں سے کون سے وہ 2 خوش نصیب ہوں گے جن سے ہماری ملاقات ہوگی اب ہمارے سیمی فائنل راؤنڈ میں. اس کے لیے میں چاہوں گی ہمارے ججز سے میں جو فیصلہ ہے وہ لے لوں. کیا فائنل ہو چکا ہے سب کچھ؟ تقریباً بالکل. میں چاہوں گی یہ لسٹ جو ہے یہ مجھ تک آ جائے تاکہ پھر ہم اناؤنس کر سکیں.
लाइए जी जनाब, बहुत शुक्रिया। ये डरा डरा के मुझे दे रहे हैं जैसे मेरा रिजल्ट है। अच्छा, बच्चों को मैं कह दूं, हमारी जो सनाख्वां लड़कियां आज मौजूद हैं, मुकाबले में कोई जीतता है कोई हारता है, ये रस्मी जुमले हैं, लेकिन आपकी जीत, आपकी असल सक्सेस ये है कि आप यहाँ मौजूद हैं, क्योंकि यकीनन आप जानते हैं कि ऑडिशंस कितने सख्त रहे, कितने कंटेस्टेंट्स आए, उनमें से सिर्फ चंद आप खुश नसीब हैं जो प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा का हिस्सा बन रहे हैं। तो दिल किसी का छोटा ना हो, कोई रोए नहीं, बहुत ही हौसले के साथ जाना है, और अगर हार भी जाते हैं तो फिर आना है और फिर जीत के जाना है इंशाअल्लाह। तो नाज़रीन, आइए अनाउंस करते हैं रिजल्ट। आगाज़ कर रही हूँ मैं उन कंटेस्टेंट का नाम सबसे पहले लेकर कि जिन्होंने सबसे कम स्कोर्स लिए हैं और एलिमिनेट हो रही हैं प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से। आपका नाम है माइला नसीर, हमारे साथ प्रोग्राम में शामिल हुई। मैं चाहूँगी आप यहाँ तशरीफ़ लाइए, क्योंकि आपके लिए ARYQ TV की जानिब से ये पार्टिसिपेशन सर्टिफिकेट है, ये आपके साथ जाएगा और आपके लिए बहुत सारी दुआएं हैं। ये स्ट्रगल और नात पढ़ना कभी नहीं छोड़ना है इंशाल्लाह। तशरीफ रखिए। नाज़रीन, अब मैं नाम ले रही हूँ उस कंटेस्टेंट का कि जिन्होंने बहुत अच्छा पढ़ा, इतना अच्छा पढ़ा कि हमारे तीनों जजेस ने ऐसे मार्क्स दिए कि वो अब हमसे दोबारा मुलाकात करेंगे सेमीफाइनल में। क्या वो माहम है, क्या वो सफ़िया हैं, क्या वो अनम है, क्या वो जवेरिया हैं? वो माहम हो सकती हैं, वो सफ़िया भी हो सकती हैं, जवेरिया ने भी बहुत अच्छा पढ़ा, जवेरिया भी हो सकती हैं, लेकिन अनम ने भी तो अच्छा पढ़ा। वो कौन है? क्या थोड़ा सा और आपको परेशान किया जाए या रिजल्ट अनाउंस कर दिया जाए? पहली क्वालिफाई करने वाली नातखा का नाज़रीन मैं नाम ले रही हूँ। आपने आज के मुकाबले में हाईएस्ट स्कोर्स लिए हैं, यानी फर्स्ट क्वालिफाई करने वाली हमारी कंटेस्टेंट। नाम है आपका सफ़िया कामरान। तशरीफ लाइए सफ़िया। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह, बहुत मुबारक हो आपको कि आप अब हमसे मुलाकात करेंगी सेमीफाइनल में। खुश हैं? माशाल्लाह। ये लीजिए, आपके लिए है ARYQ TV मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जानिब से ये पार्टिसिपेशन सर्टिफिकेट। तशरीफ रखिए। नाज़रीन, ये सर्टिफिकेट्स हमारे तमाम कंटेस्टेंट्स के साथ जा रहे हैं ताकि उनको याद रहे कि वो प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का हिस्सा बने। तीसरा, ये जो सर्टिफिकेट मेरे हाथ में मौजूद है, ये किसी विनर के पास नहीं जा रहा, ये उस कंटेस्टेंट के पास जा रहा है जिनका सफ़र आज ख़त्म हो रहा है। यानी अब वो हमसे दोबारा मिदहत मुस्तफ़ा में तो मुलाकात नहीं कर रही, लेकिन इंशाल्लाह फिर किसी प्रोग्राम में, फिर किसी मुकाबले में ज़रूर तशरीफ़ लाएंगी। नाम है आपका, ले लूँ नाम, लेकिन बिल्कुल देर बर्दाश्त नहीं होना है, बिल्कुल अफसोस नहीं हो, दुख नहीं हो। नाम है हमारी इस कंटेस्टेंट का नाज़रीन माहम शहजाद। माहम, आपके लिए ये पार्टिसिपेशन सर्टिफिकेट है और बहुत सी दुआएं हैं आपके लिए। बिल्कुल भी अफसोस नहीं, बिल्कुल भी अफसोस नहीं है। बिल्कुल तशरीफ रखिए जनाब। ये है हमारी नाजरीन तीसरी कंटेस्टेंट। अब दो कंटेस्टेंट्स बची हैं मेरे पास, एक का नाम है अनम, एक का नाम है जवेरिया। अब यानी इन दोनों कंटेस्टेंट्स में से जो कि एक साथ बैठी हैं, दोनों दुआएं पढ़ रही हैं, दोनों दुआएं कर रही हैं। यकीनन दोनों की वालिदाएं और घर वाले भी जो टीवी पे भी रिश्तेदार देख रहे हैं वो भी दुआओं में मसरूफ़ होंगे कि हमारी अनम जीत जाए या हमारी जवेरिया आज जीत जाए। लेकिन इन दो में से कोई एक ही कंटेस्टेंट होगा जो विनर सर्टिफिकेट लेगा और एक होगा जो एलिमिनेशन के बाद सिर्फ पार्टिसिपेशन सर्टिफिकेट लेकर प्रोग्राम से रुखसत हो जाएगा। तो नाज़रीन, मैं नाम ले रही हूँ उस कंटेस्टेंट का कि जो आगे बढ़ी, लेकिन उससे पहले मैं चाहूँगी मेरे दोनों ही कंटेस्टेंट्स यहाँ तशरीफ़ ले आएँ। आ जाइए। अनम आगा और जवेरिया फातिमा, आप यहाँ तशरीफ़ ले आइए। दोनों एक एक जानिब आ गई। अब आप दोनों में से कोई एक है जो क्वालिफाई कर जाएगा और एक है जो एलिमिनेट हो जाएगा। अब वो कौन है नाजरीन, मैं अनाउंस करने जा रही हूँ इस उम्मीद के साथ कि जो हमसे मुलाकात करेंगे सेमीफाइनल में वो बहुत तैयारी के साथ आएंगी और जो रुखसत हो रही हैं वो बिल्कुल उदास नहीं होंगी। तो नाम मैं ले रही हूँ पहले उस कंटेस्टेंट का जो हमारे साथ आगे बढ़ेंगी प्रोग्राम में। आपका नाम, और लेकिन मैं ये भी बता दूँ फ़र्क सिर्फ और सिर्फ 0.5 का है, यानी इन दोनों ही कंटेस्टेंट्स में सिर्फ 0.5 का डिफरेंस रह गया। अगर वो 0.5 नहीं होता तो शायद दोनों ही आगे बढ़ जाती। सिर्फ छोटी सी गलती और उसके बाद जी युसरा, वो 0.5 भी इसलिए कि जिसकी गलतियां ज़्यादा थी उसकी वजह से। तो नाज़रीन, आइए अनाउंस करते हैं हमारे इस कंटेस्टेंट का नाम जो खुश नसीब हैं और अब उनकी मुलाकात होगी हमसे सेमीफाइनल राउंड में। आपका नाम है अनम आगा। अनम, माशाल्लाह, बहुत मुबारक हो और ये पार्टिसिपेशन सर्टिफिकेट आपके लिए भी बहुत सी दुआओं के साथ। और हमारी अगली कंटेस्टेंट यानी जवेरिया फातिमा हमसे रुखसत हो रही हैं। यकीनन दिल हमारा भी उदास है, हम चाहते हैं आप आगे भी प्रोग्राम में शामिल हो। पढ़ा बहुत अच्छा, लेकिन जो गलतियां हैं उसके बाद कुछ 0.5 के फ़र्क से आप रह गए।
बहुत मुबारक हो, आप प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा में शामिल हुई। तशरीफ़ रखिए। माशाल्लाह हमारी कंटेस्टेंट्स फाइनल हो चुके हैं कि कौन जीता और कौन वापस घर जा रहा है। बात इतनी सी है कि प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फॉर्मेट ही कुछ यूँ है कि 5 में से सिर्फ 2 ही कंटेस्टेंट्स आगे बढ़ सकते हैं। तो आज भी 2 सिलेक्ट हुए, कल भी मुकाबला है, 2 सिलेक्ट होंगे। जो जीत चुके हैं वो खूब तैयारी के साथ आएँ और जो एलिमिनेट हुए हैं वो बिल्कुल दिलबर्दाश्त ना। मैं चाहूँगी कि सादिया हमारे साथ आज भी मौजूद हैं। सादिया काज़मी, सेलिब्रिटी जज। माशाल्लाह मुख्तलिफ प्रोग्राम्स में लोग आपको देखते हैं, सुनते हैं, पसंद करते हैं, लेकिन आपको प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा का हिस्सा बनकर कैसा लगा? मैं चाहूँगी आप यहाँ तशरीफ़ ले आइए, क्योंकि हम कुछ इनामात हैं, कुछ तोहफ़े हैं, वो भी आप तक पहुँचाना चाहेंगे बहुत सी नेक तमन्ना और दुआओं के साथ। नाज़रीन, सादिया काज़मी यकीनन आपकी एक बहुत ही पसंदीदा सनाख्वाह हैं, आप तशरीफ़ ला रही हैं। मैं चाहूँगी अपने ख़यालात और तासुरात का कुछ इजहार हो जाए। आइए जनाब, क्या कहेंगी? बस इसरा यही कहना चाहूँगी, ये बहुत अच्छा प्लेटफॉर्म है और जो यहाँ के लिए अप्रोप्रिएट है डेफिनेटली वो आज सेलेक्ट हुए हैं, यकीनन। और जो नहीं हुए हैं वो भी दिल अपना छोटा ना करें, क्योंकि यकीनन दिल में एक वो तो रहती है कि हम सेलेक्ट नहीं हो पाए, लेकिन आप लोग अपनी मेहनत, अपनी कोशिशें जारी रखिए। यकीनन अल्लाह ताला आप तमाम को कामयाब करेगा, और जो सेलेक्ट हो गए हैं वो अपनी मेहनत को और ज़्यादा कीजिए ताकि वो विन कर सकें इंशाल्लाह। और सादिया, आप प्रोग्राम मिदहत मुस्तफ़ा का हिस्सा बनी, इसके लिए बहुत खुशी के साथ और बहुत जो कहते हैं ना दिल से शुक्रिया अदा करते हैं। तो ये शुक्रिया सिर्फ ज़बानी कलामी नहीं, हम आपके लिए कुछ तोहफे भी यहाँ लेकर हाजिर हुए हैं। आपके लिए मिदहत मुस्तफ़ा, एक शेर अर्ज करना चाहूँगी। जी बिल्कुल, इरशाद। मिदहत मुस्तफ़ा से है सरशार, रूह में एक सुरूर रहता है। मिदहत मुस्तफ़ा से है सरशार, रूह में एक सुरूर रहता है, आस्ताने से दूर रहकर भी क़ल्ब उनके हुजूर रहता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाल्लाह, क्या बात है। आपके लिए पोर्शिया की जानिब से ये सूट का तोहफा और साथ साथ हिजाब अल हरीम की जानिब से ये अबाए का भी तोहफा है। तशरीफ़ रखिए। नाज़रीन, हमारी सेलिब्रिटी जज सादिया काज़मी से आज आपकी मुलाकात हुई। कल के कंपटीशन में हमारे साथ एक और मेहमान सनाख्वाह मौजूद होंगी, लेकिन हमारे साथ साथ बरकरार रहेगा इंशाल्लाह आखिरी प्रोग्राम यानी 11 रबीउल अव्वल तक हमारी दोनों मुस्तकिल जजेस यानी हुरिया फ़हीम साहिबा और अंबर अशरफ साहिबा का इख्तिताम करेंगे आप ही की आवाज़ पर। मैं चाहूँगी कोई दुरूद या कोई कलाम जो आप तीनों मिलकर अदा कर सकें। फलक से दुरूदो सलाम आ रहा है, फलक से दुरूदो सलाम आ रहा है, ज़बां पर मोहम्मद का नाम आ रहा है, ज़बां पर मोहम्मद का नाम आ रहा है, फलक से दुरूदो सलाम आ रहा है। उतर कर हेरा से खुदा का पयामी लिए जिंदगी का पयाम आ रहा है, लिए जिंदगी का पयाम आ रहा है, ज़बां पर मोहम्मद का नाम आ रहा है, ज़बां पर मोहम्मद का नाम आ रहा है, फलक से दुरूदो सलाम आ रहा है। सुभान अल्लाह, माशाल्लाह। नाज़रीन, हमारे तीनों जजेस की खूबसूरत आवाज़ में दुरूद के साथ इख्तिताम कर रहे हैं मिदहत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यकीनन हमारा सबसे प्यारा अमल होना चाहिए, इस काम में, इस अमल में हमें मशगूल और मसरूफ़ रहना चाहिए। और जब बात हो इस प्रोग्राम की तो उसी लाइन के साथ इख्तिताम करूँगी जिससे पहले प्रोग्राम से कर रही हूँ, यानी यहाँ सुरखरू होगा सनाख्वाह सबसे खुश अलहान, क्योंकि ये है मिदहत मुस्तफ़ा का कड़ा इम्तिहान। दीजिए इजाज़त, इसी के साथ अब आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल के प्रोग्राम में। तब तक के लिए फ़ी अमानिल्लाह। My